जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आज फिर से अपन नवा वीडियो लेके आए हूँ, जेमा आप मन के बहुत कमेंट आवत रहिस कि मुनमुनी माटी के स्थान ला देखावा भैया करके। तो यही बीच लेके आए हूँ आप मन ला मुनमुनी माटी के स्थान ला देखाए बर। और ये मुनमुनी माटी ह कैसे निकालथे निकलैया मन के तरफ से, एला मैं आप मन ला देखाए बर आए हूँ। आवा अपन के संगवारी, ये दिखत हे, एकर जस्ट पीछे मुनमुनी माटी हवय, आप मन ला मैं देखाऊं अउ कैसे निकालथे। अउ ये एक जानलेवा भी हो सकत हे। मैं देखे हूँ मुनमुनी माटी बहुत मुश्किल से निकाले जाथे निकलैया मन के माध्यम से, पर ये मुनमुनी माटी है ही चमत्कारी। तो संगवारी हो, आवा चल के देखा तुमन ला मैं देखावत हूँ मुनमुनी माटी के पास। ये हरे मुनमुनी माटी। ये मुनमुनी माटी एक शैम्पू के काम करथे। अउ ये मुनमुनी माटी ह हमार जेन बाल में, वो बाल में लगाबे त जेन रूसी रहिथे, वो रूसी ला खत्म कर देथे। अउ शैम्पू से ज़्यादा रिजल्ट एखर हे। एला पहिली हमार सियान मन ह, हमार डोकरी दाई मन ह एला ज़्यादा उपयोग करे। अभी ये नंदावत जात हे। त यही चीज़ ला लेके आए हूँ आप मन के बीच में कि नंदाय मत देवव। आपो मन ह ये केमिकल वाला चीज़ ला छोड़ के ये मुनमुनी माटी म नहावा।